Ben masada oturdum yemek başında ve şimdi ben bunu çok seviyorum dediğim gibi ve benim kardeşiyle birlikte ben yemek yiyeceğim ve bakın sofrada neler var salatık, turşusu, zeytinler. Dekan main aagyu khane table pe apni behan ke saath khana khaungi aur acar zeytin Bismillahirrahmanirrahim. Bismillahirrahmanirrahim. Merhaba arkadaşlar. Assalamu alaikum mere ham vatan dosto. Nasılsınız bugün sizler? İyi misiniz? Umarım ki iyi olacaksınız. Kese dosto aplog. Açı honge. Umid kertiyo ki aplog açı honge. Sizler benim kanalına beğendiniz ve paylaştınız. Onun için çok teşekkürler. Ve yorum yapanlar için de teşekkürler. Ve şimdi kadar eğer benim kanalıma abone olmadıysanız şimdi gidin de kanalıma abone olun ve yanındaki zili de basın. Benim yeni yeni videoların linkleri için yanındaki zili basmayı unutmayın. Ve benim kanalıma ailenizle, arkadaşlarınızla birlikte paylaşın ve beğenin. दोस्तों आप लोगों का शुक्रिया कि आप लोगों ने मेरे चैनल को लाइक किया और शेयर किया और जिन जिन ने कमेंट किया उनके अभी मैं बहुत बहुत शुक्रिया करती हूँ और अगर अभी तक आप लोगों ने मेरे चैनल को सब्सक्राइब नहीं किया तो अभी जाएं और जाके सब्सक्राइब करें और बेल आइकन को दबा दें ताकि मेरी न्यू अपडेट्स आप तक सबसे पहले पहुंचे मेरे चैनल को दोस्तों और अपने फैमिली के साथ शेयर करें और लाइक भी करें तो मैं दो मिनट वेट करती हूँ आप जाएं और मेरे चैनल सब्सक्राइब करें तो अब इंग्रेडिएंट्स की तरफ चलते हैं शिमली माजे वाले बकलम बिस्मिल्लाहिर्रहमानुर्रहीम बुरदा बिस बीर ओटा बीर बुयुक सुआनाल दे इके इके बीबराल दे यहाँ पे हम लोगों ने एक भड़ा

यहाँ पे हम लोगों ने लिया है टमाटो पेस्ट अगर आपके पास टमाटो पेस्ट है टमाटर नहीं है तो ये आप एक टेबल स्पून यूज करें और अगर आपके पास टमाटो है तो आप लोग एक टमाटो यूज कर सकते हैं बुरिया बेज दो मसाकशे या आलू जास यहाँ पे हम ऑयल लेंगे चार टेबल स्पून वे बू ज छल जर्द छल Yarım ka, çay kaşığı aldık. Ve buraya biz acı biber aldık. Kırmızı acı biber. Bu da yarım çay kaşığı. Pul biber. Pul biber de yarım çay kaşığı. Bu üç yarım çay kaşığı. Bu tuz. Tuz bir çay kaşığı. Ve buraya da biz kimyon tanesi aldık. Bu da kuru kişneş. हमने यहाँ पे जो है हल्दी लिया आधा आधा चाय का चम्मच हम लोगों ने मिर्च लिया पीसी हुई आधा चाय का चम्मच कूटी हुई मिर्च भी आधा चाय का चम्मच एक चम्मच नमक लिया एक चम्मच जीरा एक चम्मच सूखा धनिया का पाउडर ये भी मैं घे और

Biraz karıştıracağız. Şimdi toprağı mikserle. जो चलते अच्छे से इसको मिक्स कर लेंगे गुनु ओटा आतास मुशाकलताजा सादी युमुशा, जाल फिर कावे रंगी आपना जाल इसको हम मीडियम जो है आंच पे सिर्फ थोड़ा सा नरम करेंगे इसको सिर्फ नरम करना ब्राउन नहीं करना

Bunun içinde biz kimyon tanesi ve çeşmiş ekliyoruz. Ama içine zira ve dhaniya da ne? Suka ta. Ve iyice karıştıracağız. Ab acı sen Biz bunun içinde acı biber ekliyoruz ama eğer siz de istersen tatlı biber, biber ekleyebilirsiniz.

अब अंदर डालूंगी जिसमे रमन शबाश बुनु निरिशते अब इसको ऐसा ऐसा मिक्स करते रहेंगे साथ साथ डालते हुए गौर दिबी नसी गोरी और सुनोसो खरिश्ते मैंने जैसे किया आप लोग देख रहे हैं ऐसे आप लोगों ने भी साथ साथ मिक्स करते रहना भी और तो दो हो रहा। ये होता है। बहुत ही टेस्टी शिमदू बन यवा बेचता यानी पिछड़ज अब हम इसको पांच मिनट के लिए इसका ढक्कन बंद करके स्लो आच पर पकाएंगे बखन निका दार दबु दा जाक ओल दो बखिन ओल दो निका दार दबुक दा ओल दो दिन देखिए कितना जल्दी ये हो गया अगर आप लोग चाहते हैं कि आपको जल्दी से भूख लगी तो फिर आप ये बना सकते हैं बुनो से कहवातर से अक्षाम वो सीजन जाइंदा है आज उसको नार से बनाए रात के खाना बनाएं ये आपके तो हम इसको डिश में उतार लेंगे निकालेंगे शिंदे को शिंदे बखंड थपाना खो अब हम इसको निकाल रहे हैं प्लेट में बखिंदे का दार का दा गुजार शक्ल बंद बुनो चौक से भी और बेलर हम बुनो जाएंगे मुझे ये बहुत पसंद है देखिए कितना प्यारी शक्ल आई है मैं तो इसके ऊपर मुझे बहुत ही पसंद आई है

zik kazeler buutma zaten ve benim söylediğim gibi ben her yemekle Pakistan lavaş yiyorum. bunun da tarifi biraz sonra aktaracağım sizlere ve şimdi bu hepsi benim baba ve anneler için anneler yüzünden benim anne bana çok şeyler öğretiyor ve e, ben, de için on on, onun on yüzünden böyle yemekler ya, yapabiliyorum benim anne ve babalarına da dualarını da hatırlayın kendi anne babalarına da çok कहते हैं ये सब कुछ मेरी मम्मा और पापा की वजह से मेरे पेरेंट्स की वजह से मेरी मामा से सारा कुछ मैंने मेरे मामा से सीखा है और मैं जो है ना अपने मम पापा के लिए बहुत दुआ करती हूँ और जो है मेरे ऊपर जो उनकी जिम्मेदारियाँ उनको भी पूरा करती हूँ और ये सारा कुछ मैंने बस अपने पेरेंट्स से सीखा है उन्हीं की वजह से आज मैंने ये चैनल खोला है वे şimdi ben umarım ki sizler de bunu beğeneceksiniz ben çok seviyorum söylediğim gibi ve eğer siz de beğenirseniz kendi ailenizle arkadaşlarınızla bunun paylaşın ve benim videonuzu beğenin. उम्मीद करती हूँ कि आपको ये बहुत पसंद आएगा क्योंकि मुझे भी ये बहुत पसंद है अगर आपको ये पसंद आता है तो अपनी फैमिली के साथ और दोस्त के साथ ये रेसिपी शेयर करें ताकि वो लोग भी खाएं और उनको भी बहुत मज़ा आए और आप मेरे ऐसी डिफरेंट डिफरेंट प्राइज के साथ अपने घर पे बहुत मजेदार खाने खा सकते हैं वे बना दिन हतरल अल्लाह भी गंद बरकत तो रहमत लेंगे आप भी मुझे अपनी दुआ में याद रखें अल्लाह हमारा हो हमारे ऊपर बरकतें रहमतें बनाए रखे बुल्ला तेरी और इसी के साथ हमारी वीडियो फिनिश होती है बाय बाय